ज्वजलपा, सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त बाइबल अध्ययन ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। लूका 1 अध्याययागु 20 पदय् थथे च्वयातःगु दु, "मजुसे मगाःगु जिं धयागु खँय् छं विश्वास मयाःगुलिं थथे मजूतले छ पाकः जुयाच्वनी।" जकरिया सु तसकं हे खँ ल्हाये सःम्ह, खँ ल्हाये माःम्ह खः। छुं ईया निंतिं व पाकः जुल। अविश्वास सदां हे पाकः हे जुइ। व खः, थ्व गुबलें नं बुखँ जुइ फइ मखु। जि इलिजाबेथ ब्यारेट नाप सहमत जू। सुनां विश्वास मयासें सुम्क च्वने हे बांलाः धकाः धाःगु खः। अन यक्व हे मखुगु शिक्षा स्यनीपिं दु। सुनां न्ह्याबलें विश्वासया खँ ल्हानाच्वनी, इमिके छुं नं धायेगु खँ मदु धइगु खःसा इपिं सुम्क हे च्वनेगु यायेमाः। अले सु मनू परमेश्वरयात विश्वास यायेगु खँ ल्हाइ, वयात छुं धाय्‌के बियादिसँ। लूका 1 अध्याययागु 21 व 22 पदय् थथे च्वयातःगु दु, "पिने मनूत पियाच्वन। जकरियां ताःई बिकाच्वंगुलिं इपिं तसकं अजू चायाच्वन। पिहां वःबलय् जकरियां नवाये मफु। थ्व खनाः इमिसं देगलय् दुने परमेश्वरं वयात दर्शन बिल जुइ धकाः थुइका काल। वं इमित ल्हाःभाय् यानाः क्यन। अबलय् निसें व पाकः हे जुयाच्वन।" थ्व पदं नं झीत न्हीकाच्वंगु हे दु। परमेश्वर 400 दँ सुम्क च्वनादिल। हाकनं मनूतय्‌गु दथुइ वय्‌कः झायादिल, तर सुनां वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यात, वं वय्‌कःयात विश्वास मयाः। आः व पाकः जूगु दु। छु छिं वं मनूत नाप खँ ल्हायेगु कुतः यानाच्वंगु खं ला? छु छिं वं मनूत नाप खँ ल्हायेगु कुतः याइगु गय् जुइ, बिचाः याये फु ला? छिं स्वर्गदूतयात खंगु दु, अले खँ ल्हाये फइ मखु धकाः गथे यानाः मनूतय्‌त सीके बीगु? थ्व अःपुगु खँ मखु। जकरियां भविष्यवाणी धायेगु कुतः याःगु दु धइगु बारे बिचाः यानादिसँ। थ्व तसकं न्हीकेगु खँ जूगु जुइ फु। लूका 1 अध्याययागु 23 पदय् थथे च्वयातःगु दु, "पुजाहारीयागु ज्या सिधय्‌वं जकरिया थःगु छेँय् तुं लिहां वन। यक्व दँ न्ह्यः जुजु दाऊदं क्वःछिनातःगु ई तक जक देगलय् पुजाहारीया सेवा यायेमाः धकाः मिलय् यानातःगु खः। अले वयागु पाः फुइ। छम्ह हे जक पुजाहारीं सेवा याइगु खः, अनंलि वयागु पाःया ई फुइ धुंकाः मेम्ह पुजाहारीं सेवा याइगु खः।" जकरियाया पालय् नं थथे जूगु खः, तर वं थःगु ज्याखँ ल्हाये न्ह्यः हे सिधय्‌के माःगु खः। वयागु पाः फुइगु ई जुल, अय्‌नं व सुम्क हे च्वनाच्वन। अथे जुयाः व छेँय् वन। अले जिगु बिचालय् एलीशिबाया खँ न्यनाः सुम्क च्वनाच्वन जुइमाः। लूका 1 अध्याययागु 24 व 25 पदय् थथे च्वयातःगु दु, "अनं लिपा वया कलाः एलीशिबाया प्वाथय् दुगुलिं 5 ला तक छेँनं गनं पिहां मवंसे च्वनाच्वन। वं थथे धाल, 'आः तिनि प्रभुं जितः स्वयादिल। मस्त मदयाः हेपय् याकाः च्वनेमाःम्हय्‌सित आः मनूतय्‌गु मिखाय् जितः भिंकादिल।'" थ्व छगू न्ह्याइपुगु अवस्था खः। जकरियां खँ ल्हाये मफु। एलीशिबा वयागु थज्याःगु अवस्थां यानाः छुं महिना याकःचा हे च्वनेमाःगु करं काल। जिं स्वयेबलय् वं थःगु बलं खँ ल्हानाच्वंगु जुइमाः, अले थः भाःतयात थथे धयाः लुमंकाच्वंगु जुइ, "जकरिया, झी छम्ह काय् बी।" गब्रिएल मरियमयाथाय् खनेदय्‌कः वल, अले कन्यापाखें येशू बी धकाः धाल। लूका 1 अध्याययागु 26 निसें 27 पद तक थथे च्वयातःगु दु, "एलीशिबाया प्वाथय् दुगु खुला दय्‌काः गब्रिएल धाःम्ह स्वर्गदूतयात हे परमेश्वरं गालीलय् लाःगु नासरत शहरय् छ्वयाहयादिल। अन योसेफ धाःम्ह मनू नाप क्वःछिनातःम्ह बिया मछ्वःनिम्ह मिसा छम्ह दु। योसेफ जुजु दाऊदया सन्तान खः, अले व बिया मछ्वःनिम्ह मिसायागु नां मरियम खः।" आः झीपिं यरूशलेमं नासरतय् वने। खुला लिपा गब्रिएल स्वर्गदूत जकरियायाथाय् खनेदय्‌के धुंकाः हाकनं स्वर्गदूत मरियमयाथाय् खनेदय्‌कः वल। थ्व पदय् निक्वः वयात कन्या धकाः धाःगु दु। छिसं स्यू ला, कन्या धाःगु छु खः? जिं थ्व न्ह्यसः याये, छाय्‌धाःसा अप्वः थें मनूतय्‌सं थुकिया बारे मथूनि। कन्या धयागु छम्ह मिसा सुनां गबलें नं मचा बुइकूगु मदुनि, छाय्‌धाःसा वं गबलें नं मिजंत नाप लसपस याःगु मदुनि। गुकिं यानाः मचा दय्‌कीगु सम्भव जुइगु खः। थौं झीसं बांलाक खँल्हाबल्हा याये माःगु दु, छाय्‌धाःसा कन्याम्ह मिसापाखें लसपस मजुइकं मचा बुइगु सम्भव हे मदु। जिं छम्ह मनुखं थथे धाःगु न्यनागु दु, "जि छ नाप नयेत्वने यायेगु इच्छा दु, अले चखुंचा व हाया बारे कने मास्ति वःगु दु, छाय्‌धाःसा छिसं इमिगु बारे यक्व खँ सीके मानिगु दु।" धर्मशास्त्रं बांलाक हे झीत थुइका बी कि प्रभु येशू ख्रीष्ट कन्यापाखें हे जन्म जूगु खः। जिं छम्ह प्रभु येशूयात म्हमस्यूनिम्ह थथे धकाः धाःगु खँ जिं न्यना, छाय्‌धाःसा वं प्रभु येशू कन्यापाखें जन्म जूगु खँय् विश्वास याःगु मदु। तर वं धाइ कि बाइबलं थुकिया बारे स्यनी मखु। अले जिं वयात पना धया, सुनां थुकिया बारे धाइ, वं थःगु ज्ञानय् मिलय् मजूगु जुइ फु, वा चखुं व हाया वास्ता मयायेगु जुइ। लुमंकादिसँ, लूका छम्ह डाक्टर खः। अले वं कन्यापाखें जन्म जूगुया बारे दक्वसिबय् अप्वः छसिंकलं च्वल। लूका 1 अध्याययागु 28 पदय् थथे च्वयातःगु दु, स्वर्गदूतं व हे बिया मछ्वःनिम्ह मिसायाथाय् वनाः थथे धाल, "अय् मरियम, परमप्रभुं छन्त दया माया यानादीगु दु। परमप्रभु छ नाप दी।" प्रोटेस्टेन्टतय्‌सं मरियमया बारे तसकं बांलाःगु म्हसीका दु। तर थ्व पदं झीत तसकं यइपुसे च्वंगु खँ धाइ। व हे खँ धायेगु जितः अनुमति बियादिसँ। मरियम मिसात मध्ये तसकं धन्यम्ह खः। थुकिया मतलब व मिसात स्वयाः तःधंम्ह धायेत्यनागु मखु, बरु वं मिसातय्‌त च्वन्ह्याकेगु यात। थ्व लूकां च्वःगु म्हसीका खः। थ्व धायेगु ला अःपु, छम्ह मिसां थ्व संसारय् पाप हल, तर बिचाः यानादिसँ, व हे छम्ह मिसा खः, मिजं मखु, गुम्हय्‌सिनं मुक्ति बियादीम्ह थ्व संसारय् हयादिल। लूका 1 अध्याययागु 29 पदय् थथे च्वयातःगु दु, थ्व न्यनाः व तसकं ग्यात, अले वं मनं मनं थ्व छु जूगु धकाः बिचाः यात। स्वर्गदूतं धाःगु खँ न्यनाः मरियमयात तसकं चिन्ता जुल। थ्व खने मदुगु शक्ति नापयागु स्वापू जूगुलिं तसकं ग्याःभय जुइ। मरियमं नं थःगु मनय् जिं थुकियात हनाबना तये हे माः धकाः बिचाः यात। जिं थुकिया विरोध याये मज्यू, तर मरियमया मनया खँ जिमि टेनेसी मेम्फिसया हाकुम्ह पासायागु थें खः। यक्व दँ न्ह्यः वं जितः धाल, "छं स्यू ला? गुबलय् तक जिं छम्ह भूतयात खनी मखु, उबलय् तक जिं भूतप्रेतयात गुबलें पत्याः याये फइ मखु।" जितः विश्वास यानादिसँ पासापिं, गुबलय् छिं छम्ह स्वर्गदूतयात खंगु दःसा छि धात्थें ग्याइ। जिगु बिचालय् छम्ह स्वर्गदूत खन धाःसा जि नं ग्याये फु। लूका 1 अध्याययागु 30 निसें 33 तक थथे च्वयातःगु दु, स्वर्गदूतं वयात धाल, "मरियम, ग्याये म्वाः, परमेश्वरं छन्त माया यानादीगु दु। न्यँ, छं प्वाथय् दइ, छं छम्ह काय् मचा बुइकी, अले वयागु नां छं येशू धकाः ति। थ्व मचा तसकं तःधनी, अले दकलय् तःधंम्ह परमेश्वरया काय् धकाः नां जाइ। अले परमप्रभु परमेश्वरं वयात वया तापाःबाज्या दाऊदयागु सिंहासन बियादी। वय्‌कः सदां याकूबया सन्तानतय् जुजु जुयादी, अले वय्‌कलं न्ह्याबलें न्ह्याबलें हे राज्य यानादी।" थ्व थुइके अःपुगु भाय् खः। थुकियात मिलय् मजुइक अर्थ लगय् यायेगु मेगु छुं नं तरिका मदु। थ्व पद धात्थें हे पूवंगु वचन खः। कन्यापाखेंया जन्मयात पत्याः मयाइपिन्सं थ्व नं विश्वास याइ मखु, प्रभु थः अबु दाऊदया सिंहासनय् च्वनादी। थुकिं थ्व खँ पूवनी कि लूकां थन छु च्वःगु दु व गथे जूगु खः, अथे हे च्वःगु खः। कन्या प्वाथय् दुगु धात्थें हे खः, अले दाऊदया सिंहासनय् धात्थें हे खः। वय्‌कलं याकूबया घरानाय् धात्थें हे शासन यानादी, अले वय्‌कःया राज्यया अन्त गबलें जुइ मखु। थ्व छगू धात्थेंयागु राज्य खः। लूका 1 अध्याययागु 34 पदय् थथे च्वयातःगु दु, अले मरियमं स्वर्गदूतयात थथे धाल, "थथे गुकथं जुइ फइ? जिगु ब्याहा ला मजूनि।" मरियमं कन्यापाखेंया जन्म जुइगु बारे न्ह्यसः याःम्ह न्हापांम्ह खः। वं धाल, "थथे गुकथं जुइ फइ?" थ्व ला छगू न्ह्यसः हे खः। डाक्टर लूकां स्वर्गदूत गब्रिएलया खँयात न्ह्यब्वल, अले झीत थ्व खँ न्ह्यसःया लिसः बिल। लूका 1 अध्याययागु 35 पदय् थथे च्वयातःगु दु, अले स्वर्गदूतं वयात लिसः बिल, पवित्र आत्मा हे छंके झायादी, दकलय् तःधंम्ह परमेश्वरयागु शक्तिं बूम्ह मचा पवित्रम्ह जुइ, अले परमेश्वरया काय् धकाः नां जाइ। येशू ख्रीष्टया जन्म नाप सुयागु नं छुं नं सम्बन्ध मदु। झीत लेवीया सफुलिइ धयातःगु दु कि छम्ह मचा बुइबलय् मिसायात अशुद्ध याइ, छाय्धाःसा वं पापीयात थ्व संसारय् हल। मरियमयात धाल, वं पापीतय्त संसारय् हःगु मखु, व पवित्रम्ह खः। मिजं व मिसायागु लसपसं संसारया थितिकथं पापय् छम्ह मचा जन्म जुइ फु। मनूया परिवारय् कन्यायापाखें जन्म जुइगु छगू हे जक तरिका परमेश्वरया निंतिं थ्व पवित्र चिज खः। भजन संग्रह 51 अध्याययागु 5 पदय् दाऊदं धाइ, स्व, जि बूबलय् हे पापी खः। मांया प्वाथय् दुबलय्निसें पापं जाःम्ह खः। मरियमया काय् फरक जू, छाय्धाःसा व कन्यापाखें बूम्ह खः। यदि छितः यल धाःसा छि कन्यापाखें बूम्हय्सित अस्वीकार नं याये फु। छिं प्रभु येशूयात विश्वास याःगु मदुनि धयागु खःसा, जिं आशा यानाच्वना कि छिं थुकिया बारे अस्वीकार नं याःसां नं छुं मपाः। यदि छिं च्वयादिसँ, अले जितः धाय्के बियादिसँ कि छि छम्ह इसाई मखु धयागु खःसा, छिं कन्यापाखेंया जन्मयात विश्वास यानादिल धाःसा जि तसकं निराश जुइ। यदि छि इसाई मखु धयागु खःसा पक्का हे छिं थुकियात विश्वास यानादी मखु। गन तक लगे जू, छिं बाइबलं कन्यापाखेंया जन्मया बारे स्यनेकने याइ मखु धकाः धाये फइ मखु, छाय्धाःसा बाइबलं थुकिया बारे स्यनेकने पक्का हे याइ। छु छिसं स्यू ला? थ्व मचायात छाय् परमेश्वरया काय् धकाः धाःगु? छाय्धाःसा वय्कः परमेश्वरया काय् खः। बिचाः यानादिसँ, डाक्टर लूका वैज्ञानिक कथं स्वयेबलय् थःगु भिंगु खँयात वैज्ञानिक कथंपाखें हे ध्यनी। लूकां नासरत येशूयात जाँचय् याना स्वल, अले येशू परमेश्वर खः धकाः पत्ता लगे यात। डाक्टर लूकां नं थथे पक्का हे यात कि यूहन्नां वयागु भिंगु खँय् प्रचार यात, तर वयागु विधि व तरिका फरक खः। डाक्टर लूकां थःगु थ्व खँ पक्का यात कि सकसिनं थुइगु भाय् छ्यःगु दु। अले छुं जुयाः झीसं वयागु भिंगु खँय् थुइके मफुत धाःसा झीपिं लिहां वनाः हाकनं खःकथं सय्के मानि जुइमाः। लूका 1 अध्याययागु 36 निसें 37 पद तक थथे च्वयातःगु दु, छं थःलाःम्ह एलीशिबां मचा बुइकी मखु धकाः ला छं सि हे स्यू जुइ। बुरीम्ह जूसां वया प्वाथय् दुगु खुला दये धुंकल। उकिं परमेश्वरं याये मफुगु छुं नं मदु। बप्तिस्मा बीम्ह यूहन्नाया जन्म नं तसकं अजू चायापुगु कथं हे जुल। तर थ्व जन्म धाःसा कन्यापाखें जूगु मखु। परमेश्वरं याये मफुगु छुं नं मदु धकाः धाःगु स्वर्गदूतया धापू तसकं हे बांलाः। अले थुकियात झीसं क्वात्तुक ज्वने फय्केमाः। अय्नं जिं थुकियात जोड बियाः धाये कि अन मनूत दु, सुनां थ्व बयान याःगु दु कि थुकिया अर्थ नाश याइगु खः। परमेश्वरयात छुं नं असम्भव मदु, गबलय् वय्कलं थथे यायेगु पक्का यानादिल। तर वय्कलं झीसं इच्छा यानागु थें असम्भव ज्या यानादी मखु। अप्वः मनूतय्सं थ्व पदयात फाइदाया निंतिं छ्यलेगु याइ, छाय्धाःसा इमिसं थःगु स्वार्थ इच्छायात त्वपुइगु निंतिं थथे याइगु खः। परमेश्वरं याये मफुगु छुं नं मदु। अन छगू तःधंगु खँ दु, गुकियात छिसं व जिं यायेगु असम्भव दु। गबलय् सुं मनुखं धाइ, परमेश्वरं याये मफुगु छुं नं मदु, अले छुं नं ज्यात असफल जुल धाःसा मेपिन्सं ढुक्क जुयाः थथे धाइ, वयात परमेश्वरं छु बिल ग्व? थुकिं परमप्रभुयात म्हमस्यूपिन्सं परमेश्वरयात गिजय् याइ। न्ह्यागु हे याःसां परमेश्वरं हे क्वःछिनादी, अले व पूवंका नं दी, छाय्धाःसा परमेश्वरं याये मफुगु छुं नं मदु। तर थुकिया मतलब फुक्क विश्वासीतय्सं इच्छा याःकथं वय्कलं यानादी धइगु मखु। गुलिखय् चिजत परमेश्वरया योजनाय् लाःगु मदु। झीसं छुं नं याये न्ह्यः फुक्क खँ बांलाक बिचाः यानाः तयेगु यायेमाः। अप्वः खँ ल्हायेगु यानाः ख्रीष्ट येशूयापाखें ग्वाहालि कायेगु पलेसा वय्कःयात दुःख लगय् जुइगु ज्या जुइ। लूका 1 अध्याययागु 38 पदय् थथे च्वयातःगु दु, अले मरियमं धाल, "स्वयादिसँ, जि ला परमेश्वरया भ्वाँति जक खः। छिं धयादी थें हे जितः जू वयेमा।" अले स्वर्गदूत लिहां वन। थ्व पदं मरियमया अधीनय् दुगु परमेश्वरया इच्छायात प्रकट याइ। वं स्वर्गदूतयात धाल, "स्वयादिसँ, छिं धयादी थें हे जितः जू वयेमा।" अबलय् सुपाँय् वयागु जीवनय् वल। अले प्रभु येशू सी म्वाना मवतले व सुपाँय् अन हे दु। ख्रीष्टया पुनरुत्थानं कन्यापाखें जन्म जूगुया दसि बी। छिसं कन्यापाखें जन्म जूगु खँयात स्वीकार मयाये नं फु, वा उकिया अःखः वय्कःया पुनरुत्थानयात विश्वास याये नं फु। कन्यापाखेंया जन्म व पुनरुत्थान नापं नापं हे वनी। इपिं धिसिलाक हे दनी वा नापं हे क्वदइ, निगुलिं छगू जुइ। परमेश्वरं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व बाइबल ज्याझ्वः कार्यक्रम न्यनादीगु लागि। परमेश्वरं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। सुभाय्।